नजूमिन फिरौन खे चयो फिरौन हिकिड़ो ॿार पैदा थींदो जेको तोखे बि ख़तमु कंदी तुंहिंजे बादशाही खे बि ख़तमु कंदो। उन ई वक़्त में फिरौन ऑर्डर कयो त जेको बि ॿार ॼमे उनखे ज़िबह कयो। युक़त्तिलून अबनाअहुम व यस्तहयून निसाअहुम। ज़ालिम 70,000 बनी इसराइल जा मासूम बच्चा ज़िबह कराए छॾिया। आख़िर उहो वक़्तु बि आयो जो फिरौन खे नजूमिन चयो उहो ॿार पैदा थी चुको आहे जेको तोखे ई तुंहिंजी बादशाही खे ख़तमु कंदो। फरमायो वहुव यतवल्ला सालिहीन, इन जो सरपरस्त मां आहियां। फिरौन चयो त इहो ॿार जेको पैदा थियो आहे उनखे ज़िबह करे मूं ॾे खणी अच। हेॾो मूसा अलैहिस्सलाम मैदान में अची वियो आहे। सुभान अल्लाह। असांखे त बच्चो ॼमंदो आहे त ख़ुशियूं कंदा आहियूं, अक़ीक़ा कंदा आहियूं। हज़रत मूसा अलैहिस्सलाम जॾहिं भला पैदा थियो त उनजी अम्मा रोए पई त मुंहिंजे साम्हूं मुंहिंजे बच्चे खे ज़िबह कंदा। अल्लाह से फरमायो मूसा जी अम्मा घबरा न, वहुव यतवल्ला सालिहीन, इन जो सरपरस्त मां। सुभान वअौहैना इला उम्मि मूसा अन अर्ज़ी। ॿिनि शयुनि जो मां तोखे हुकुम थो कयां, ॿिनि शयुनि खां तोखे मनो थो कयां। रब फरमायो पहिरीं नंबर ते न पंहिंजे बच्चे खे खीर पियारीसि, खीर पियारीसि। ॿियो वाल्क़ीहि फिल यम, ॿिए नंबर ते हिनखे का पेटी में बंदि करे दरियाए नील में उछलाईंसि। का पेटी नई कान ठाराई, पाणी प्रूफ न, बस जेका घर में पेटी पई बस। या अल्लाह हूअं हू पिया ज़िबह कनि, हाणे मां पंहिंजे बच्चे खे पाण पाणीअ में भोॻियां। जेकर पेटी जा दरवाज़ा सोराख बंदि कबा त ॿूसाट जी मरी वेंदो, जेकर सोराख खुलियल हूंदा त पाणी अंदरि वेंदो, मुंहिंजो बच्चो ॿुॾी वेंदो। अल्लाह से फरमा वला तख़ाफ़ी वला तहज़नी, ख़ौफ़ बि न कजां, मता सम्झी त पाणीअ में ॿुॾी वेंदो। वहुव यतवल्ला सालिहीन, इन जो सरपरस्त मां रब आहियां। वला तहज़नी, गम बि न कजां, मता ॾुख करी त अलाए केतिरा साल मूंखां जुदा थी वेंदो। अल्लाह से फरमा वहुव यतवल्ला सालिहीन, इन जो सरपरस्त ऐं ज़िम्मेवार मां। इन्ना रादूहु इलैके वजाइलूहु मिनल मुरसलीन। रब फरमा अॼु जो अॼु मां तोखे तुंहिंजे झोलीअ में इहो बच्चो मोटाईंदुसि, इनखे रसूल बि बनाईंदुसि। खीर तूं पियारींदीअ, पघार दुश्मन ॾींदो, छो त इन जो सरपरस्त मां रब आहियां। हज़रत मूसा जी अम्मा मूसा अलैहिस्सलाम खे खीर पियारे, पोइ हिकिड़ी पेटी घर में पई, का पुराणी का भॻल, उन में बंदि कयईंसि, दरियाए नील जे हवाले कई। क़ुरान तो फमा फल्तक़तहु आल फिरऔन लियकून लहुम अदुव्वन व हज़ना। उहा पेटी जंहिंमें मूसा अलैहिस्सलाम पियो, उहा पेटी लुघंदी लुघंदी वञी उन किनारे ते पहुती जिते मूसा जो दुश्मन बीठो। हा रब तुंहिंजी कुदरत। उहा पेटी लुघंदी लुघंदी उते वञी पहुती जिते फिरौन पंहिंजे लश्कर समेत बीठो हो। पेटीअ खे जो खोलियऊं त हज़रत मूसा, सभु चयो सुभान। नजूमिन फिरौन खे चयो त इहो ॿार अथई जेको तोखे ई तुंहिंजी बादशाही खे ख़तमु कंदो। पर क़ुरान तो फरमा वहुव यतवल्ला सालिहीन, जंहिंजो सरपरस्त ज़िम्मेवार रब हुजे, दुनिया जी का बि ताक़त हुन सां मुक़ाबिलो नथी करे सघे। वअल्क़ैतु अलैका महब्बतम मिन्नी, क़ुरान तो फरमाए, अल्लाह से फरमायो मां मूसा जी मोहब्बत सभिनीनि जे दिलनि में विझी छॾियमि। जेको मूसा खे ॾिसे पियो मोहब्बत में क़ैद पियो थी वञे, हर को चए पियो त अलाह करे ही बची वञे। वज़ीर मुशीर बि चवनि पिया त ही बच्चो बची वञे, कासाई बि चवनि पिया त हिन बच्चे ते असांजी काती न वहे। एतिरे में फिरौन जी घरवारी माई आसिया जो नारो लॻो, वक़ालत इम्रातु फिरऔन कुर्रतु ऐन ली वलक ला तक़्तुलू।
आसिया चयो त ही मुंहिंजो तुंहिंजे अखियुनि जो ठार आहे, भली असांजी सॼी बादशाही ख़तमु थी वञे, भली तूं मरी वञी, ला तक़्तुलू, ही बच्चो तोखे क़तल करण न ॾींदसि। वहुव यतवल्ला सालिहीन, हिन जो सरपरस्त केरु आहे? रब। सुभान। मूसा अलैहिस्सलाम रोए पियो। माई आसिया फिरौन खे चयो त जेके बि मिस्र में दायूं आहिनि सभिनी खे घुरा, हिन बच्चे खे खीर पियारनि, पालनि। उन ई वक़्त में ऑर्डर थियो, दायूं पहुची वयूं। अल्लाह से फहर्रमना अलैहिल मराज़िअ मिन क़ब्ल, ओ मूसा ख़बरदार, मां सभिनी मायुनि जो तो ते खीर हराम करे छॾियो आहे, तोखे कंहिं बि माई जो खीर पीअणो न आहे। तुंहिंजो सरपरस्त मां तोखे पंहिंजे माउ जो मां तोखे खीर पियारींदुसि। हा रब तुंहिंजी कुदरत, जेका माई अचे हज़रत मूसा अलैहिस्सलाम खीर पीई रहो। अची परेशान थिया, रोअण बि कंहिंखां बर्दाश्त न पियो थिए। सिंधी में चवंदा आहिनि, कंहिंजो खिलण खुआरी, कंहिंजो रोअण राहत। हज़रत मूसा अलैहिस्सलाम जो अॻो रोअण केरु बर्दाश्त। फ़क़ालत हल अदुल्लुकुम अला आलि बैत, क़ुरान तो फरमायो त मूसा जी भेण बीठी। उन मूसा जी भेण आसिया खे चयो त मां तव्हांखे हिकिड़ी माई जो ॾसु ॾियां, जेका वॾी तजुर्बेकार माई आहे। उहा हिन ॿार खे पाले वेंदी, खीर पियारे वेंदसि। फिरौन खे शक पियो त भेण इहो हुनजी माउ त न आहे। फिरौन चयसि, छा उहा माई हिन ॿार जी माउ आहे छा? हूअ त मूसा जी भेण हुई। चई यकफुलूनहु लकुम, उहा पंहिंजे लाइ न पालींदी, तव्हांजे लाइ पालींदी। सभु चओ सुभान अल्लाह। उहा पंहिंजे लाइ कान पालींदी, तव्हांजे लाइ पालींदी। फिरौन चयो वारो कर, वठी अचु। हज़रत मूसा जी भेण भॼंदी आई, पंहिंजे अम्मा खे चई, अम्मा जल्दी कर, नंढड़ो रोए थो पियो, मूसा कंहिंजो बि खीर नथो पीए, महिरबानी कर हल खीर हली हुनखे पियारीसि। अल्लाह से फरमा वरबतना अला क़ल्बिहा, असां मूसा जे अम्मा जे दिलि खे मज़बूत कयोसीं। हूअ बि मूसा जी अम्मा ई। चई पुट रब मूंसां वाइदो कयो आहे, मां तुंहिंजे झोलीअ में मोटाईंदुसि, मूंखे उॾाई वञण जी ज़रूरत न आहे। ॾिसां त रब कीअं थो मुंहिंजे झोलीअ में मोटाए। मूसा जी भेण आई, फिरौन खे चई माई आसिया खे, त उहा माई चई थी मां हेॾां ई न ईंदसि। हा रब तुंहिंजी कुदरत। बीबी आसिया फिरौन जी घरवारी हज़रत मूसा खे पंहिंजे हंज ते खयों। सभु मिस्र जूं मायूं, मिस्र जूं बेगमात, मिस्र जूं दायूं सभु आसिया जे पोयां। बीबी आसिया हज़रत मूसा खे खणी करे हज़रत मूसा अलैहिस्सलाम जे अम्मा जे झूपड़ी में अचे पहुती। मूसा जी अम्मा खे चयो, ओ अम्मा असां ते रहम नथो अचे, भला हिन ॿार ते त रहम कर, हिन खे खीर पियारीसि। क़ुरान तो फरमा जीअं जो मूसा जी अम्मा हज़रत मूसा खे पंहिंजे छातीअ सां लॻायो, उन ई वक़्त में माठ थी वियो, पंहिंजे अम्मा जो खीर पियणु शुरू कयईं। मूसा जे अम्मा जे झूपड़ी में नारा लॻी विया, अम्मा मुबारक हुजई, वॾी बख़्तनि वारी ही, वॾा तोखे इनाम मिलंदा, वॾा तोखे तोहफ़ा मिलंदा, जो हिन ॿार तुंहिंजो खीर पीतो आहे। मूसा जी अम्मा हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे खीर पियारे, वरी उन ई वक़्त में बीबी आसिया खे चई, अम्मा वठो पंहिंजो बच्चो। बीबी आसिया चयो त जिथे मां रहंदसि तोखे उते रहणो आहे, जंहिं हिंदोरे में मां लुॾंदसि तोखे बि उन हिंदोरे में लुॾणो आहे, जेको मां खाईंदसि उहो तोखे खाराईंदसि, जंहिं महल में मां रहंदसि तूं बि उन महल में रहंदीअ, जेके मुंहिंजी ख़िदमत कंदियूं उहे तुंहिंजी ख़िदमत कंदियूं, महिरबानी करे तूं हल। पर अल्लाह साईं फरमाया मूसा जी अम्मा जे दिलि खे मज़बूत कयोसीं। मूसा जी अम्मा चयो, न अम्मा न साईं, मुंहिंजे लाइ तुंहिंजे महलात खां इहा झूपड़ी भली आहे, मां उते न हलंदुसि। वाह रब तुंहिंजी कुदरत। वहुव यतवल्ला सालिहीन, जंहिंजो सरपरस्त ऐं ज़िम्मेवार रब हुजे। हज़रत मूसा जो सरपरस्त केरु हो? रब हुयो। हज़रत मूसा पंहिंजे अम्मा जो खीर पियो पीए, पंहिंजे अम्मा जे घर में पियो रहे, पर पघार ऐं वज़ीफ़ो दुश्मन जे घर में मिले।